हाय फ्रेंड्स, तो आज मैं फिर से लेकर आई हूँ नितेश कॉमेडियन का एक नया कॉमेडी वीडियो। चैनल का नाम है उनके नितेश कॉमेडियन और वीडियो का नाम है झोल झाल। तो चलिए, सब झोल झाल है, ये वीडियो का शीर्षक है। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। वैसे वीडियो का ओरिजिनल लिंक मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूंगी, आप चाहे तो वहाँ से देख सकते हैं। तो चलिए वीडियो स्टार्ट करते हैं। कॉमेडी वीडियो है, आप भी इंजॉय कीजिए, हम भी इंजॉय करें। पूरा मूवी स्क्रिप्ट बनाते हैं, कोशिश अच्छी है, अच्छा कर रहे हैं। I'm the king of the darkness, villainous and cold. My rhymes are lethal, they make your heart fold. I walk the shadows, causing havoc in this land. You can't escape my wrath, I'm everywhere. I've got a smirk on my face, a devilish grin. अरे ये तो सुअर के पीला हे। सनन खा के सनिया गेंव रानी तोर मया मा। अरे, कइसे बे? दू पैक पिए नइ हस, मार उंडे परत हस। कोन बोलिस बे दू पैक पिए करके? साले छह बाटल ला मैं खुद अकेला पिए हंव। अबे हमन तो खुद चार बोतल लाए रहे रे, त तैं छह बोतल काबर पी डरेस? अबे दो बाटल पानी मिला के पिए हंव, होगे न छह बाटल। अउ तैं जानथस दारू से जादा पानी में मोर नशा चढ़थे। त साले दारू का अपन बच्चा दानी ठीक करे बर पीथस? अगर तोला पानी में नशा चढ़थे, त का के तरिया में कूद दे कर। मस्त अंदर ले टुन होके निकलबे अउ तोला चखना लेके भी जरूरत नइ पड़े। मस्त ओही में बामी अउ खोखसी तोड़त रहिथे, ओकरे लेग पीस ला खाबे। मैं समझा था दुनिया में मैं ही 420 हूँ, ये लुच्चा तो 840 निकला। नींबू चाट। ये ले नींबू पानी पी ले। नींबू चाट ले। हम दोनों ने एक ही किताब पढ़ी थी, मगर ये सबक तूने कहाँ से पढ़ लिया मेरे भाई? Thank you भैया, पीठ अब्बड़ खजवा दिस गा। और अंदर जाकल की हवा निकाल दिए। अबे गधा साले, ओला अइसने नइ पिलाय, काट के पिला। अरे यार, तहूँ हा आंगनबाड़ी में चार पांच घप फेल होए हे तेन आदमी किथस, मोर जइसे होशियार आदमी कहे कर। ला दे। अब देख, मैं ला काट के पियात हंव। नहीं, मत काट दे। इधर ही। हो गई। ए भाई, काट के पिया घलो रहे। पैसे के लालच ने तेरे दिमाग के टायर को पंक्चर कर दिया है। अरे भाई, तैं गलत जगह काटे हस, घेंच ला काट के पियाना रहिस। घेंच ला काट के पियातेंव, त नींबू पानी लेतिस कइसे यार? बता भाई, सही कहेंव ना? एकदम सही कहे हस भाई। भांति भांति के आवारा कुत्ते। हे भगवान, ये दुनिया में कइसे कइसे आदमी हे। एक झन नींबू ल काट के पिया ल किहिस त हाथ ला काट के पिया दिस। ये साले ल देख, एकर हाथ ह कट गे, तब एकर नशा ह नइ फटे। कोन किहिस बे मोर नशा होए हे करके? मोर एक कनिक भी नशा नइ होए हे। देख, तुंहर से पहिली मैं घर जाके दिखात हंव। हट जाओ सामने से, हम नौकरों के मुंह नहीं लगते। मैं चली बन के। अरे यार, 11-12 हजार के मोटर लगे हे तइसे लागथे। साले दिखबे नइ करत हे, कतका फास्ट चल दिस। गिर गई कौन रहा? ठीक ना, टेंशन से दूर रहता है। लुलु के रेंगना रे धर लुलु टेंगना, बॉडी खोपसी सलंगे। धरबो रे झोली मा टूरी के ओढ़नी। देखो मादे मोला राजा, घुमा दे कालंधार। अबे बढ़िया से धो, मोर गाड़ी ना एकदम साफ सुथरा आदमी हरे। रोज सुबह 4 बजे उठ के ना चड्डी पटकू धर के तरिया नहाए बर जाथे। अरे एकर शैम्पू सिरा गे हे ना, त अपन चुन्नी ल कामा धोहूं कहिके ना टेंशन म नइ गिसे। उल्लू नालायक गधे। नवा गाड़ी के ज्यादा पिकअप हे, बिजली बत्ती झकाझक जलत हे। अबे जब अकल बढ़ रही थी तो क्या मुंह धोने गया था तू? लगथे नवा तरीका निकाले गाड़ी पोछे के। अरे अंदर में फिल्टर ला घलो साफ कर दे रे। अबे फिल्टर के चक्कर में मैं साफ हो जहूं रे, गाड़ी गिर गे, उठा। सर, आपके भाई साहब गाली बहुत देते हैं। मेरे महबूब, मेरे महबूब। पिछले जन्म में भैंसा था क्या? तड़पना तो बनता है। या, तैं कइसे मुड़ी ल धर के झूपत हस रे? अबे झूपत नइ हंव, ये गाड़ी मोर मुड़ी में गिर गिस हे। अब्बड़ जोर से पिरात हे। अब जा पानी ला अउ पानी डार के मोर मुड़ी ल ठोक। हव। ये जरूर। बकरे को हलाल करने से पहले कुछ खिलाया पिलाया जाता है। अच्छा ही काम कर। चल भाई, छइहां में। संगवारी रे, तोर बिना का रथे। शुगर है। अरे, रुक जा, नागमणि लेके जाबा पूरी। ये देख। ये भाई, तेल लगा के मस्त ठोक दे। 12 महीना कमाई हे दादा, तुम अइसने सोचत हो। अब ठीक लगिस भाई। का ठीक बे? पहिली तो सिर्फ मुड़ी बस पिरात रहिसे, अब तो मुड़ी के चुंदी, छाती के चुंदी, खखौरी के चुंदी, सब पिराय ल धर लिस। अब इमन ला जबरन के ना हॉस्पिटल लेगे ल पड़ही। अउ इमन तो अतना पतला हे कि नर्स मन जब इमन ला सूजी दे बर आही ना, त इकर नस नहीं मिलय। फेर कोई बात नहीं, इमन ला मस्त बॉर्नवीटा पिलाहूं, एकदम मोटवाहूं, ओखर बाद इमन ला हॉस्पिटल ले। सुन ना भाई, तोर गाड़ी ल दे ना यार, सेटिंग ला महादेव घाट घुमाए बर लेगहूं। त तोर गाड़ी का तीजा मनाए बर मइके गे हवय कि ओखर जोड़ों में तकलीफ हवय, उठा के रेंगे नहीं सकय? नहीं भाई, आरो में थोकन रोला जमाहूं ना। हाँ, त लेग जा ना भाई, लेकिन ओमा एक बूंद पेट्रोल नहीं हे। वो साले पेट्रोल टंकी तक के तको नहीं जाए। त एक काम कर, डब्बा में पेट्रोल लेके आ, ओमा डाल अउ लेग जा। मोर कर सिर्फ तोला घुमाए के दिन पैसा हे यार, बाकी पेट्रोल के पैसा ल तिही दे देना। अरे, चल ठीक हे बे, ए ले, जा पेट्रोल लेके आ अउ डाल के लेग जा। अबे वो फोन पे बैठे हुए मच्छर। पेट्रोल ले ज्यादा रे टूरी के भाव बढ़े। ये, ये, इधर ही। कैसे करत हस रोगहा नहीं तो? तैं हा आगी लगाए। तेरे चेहरे। भैया, जा कनी चाट मसाला लाबे अउ नमक लाबे। काहे भुंजिया तो कर रहे हस, अब मस्त मसाला बना के ना कुकुर मन ला खवा दे। दे तो दूहूं भाई, लेकिन कुकुर मन ह सड़े हुए बधिया ल खा लिही, लेकिन तोर जैसे इंसान ल नहीं खाए। काबर तोला खाही ना, त कुकुर मन ला घलो पोकर्री धर लिही। तू मेरी तारीफ कर रहा है कि बुराई कर रहा है? अरे नहीं पोकर्री होय मला जी, अभी तो चाट मसाला बर जाबे ना, उही डाल लेना, 1-1.5 किलो हाजमोला ला लेबे, ओहू ल डाल देबे, तहन खाही अउ खाते जाही, एती पचते जाही। अरे यार, छोड़ा भाई, मोर गर्लफ्रेंड के का होही यार? अरे भाई, 3-4 साल रुक जा, तोर सेटिंग के कोनो दूसरा टूरा ती शादी होही ना, तोर खुद पता चल जाही कि टूरी होही कि टूरा। आप तो अपने भाई साहब से भी बेटर गालियां देते हैं। अरे भाई, मजाक मत कर यार, मोर सेटिंग ओती इंतजार करत होही, मैं गाड़ी लेगत हूँ ढपेलत ढपेलत, उधारी में पेट्रोल डलवा के चल दूँ। हाँ ठीक हे, लेग जा। मोला ले जा भगा के बड़ा दूर, राजा। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे। अरे, मारे प्यास लग गया। पानी लाओ का भाई? हाँ, चाय, वो भी दूध वाले। लाल चाय हमर खानदान में कोनो नहीं पिया हे। चाहे गोरा नारा आदमी, लाल चाय पी के करिया हो जाबो ना, तो हमर खूबसूरती में दाग लग जाए। सही कहेस भाई, बड़ खतरनाक खूबसूरत हे। इतना खूबसूरत चेहरा ना, अगर फेयर एंड लवली देख के ना, तो तोर जगमिक जगमिक वाला थोथना देख के ना, घुरवा में कूद के फांसी लगा लिही। अउ लात हों तोर बर दूध वाला चाय। मैं चाय के दीवाना, तोर चाय के दीवाना, मैं चाय के दीवाना, तोर चाय। लेकिन एक सेकंड। ए ले, दूध वाला चाय। कुकरी के दूध पीथों ना, तो थोड़ा शरीर हे। बहुत सुअर एक्टिंग कर रिया है सीपी साहब। दूध में बहुत ज्यादा पानी मिला देथे, अइसे लगथे भाई, दूध के पता नहीं चलत हे। यार, भैंसी मन ना डाइटिंग में होही, तेकर सेती पतला पतला दूध देवत हे। वैसे तोर चाय कहाँ हे यार? तें जानथस भाई, मैं एकदम एक कनिक पीथों यार, ज्यादा कर पियाबे नहीं करा मोर तीर। अरे भाई, तैं कइसे उदास दिखत हस? का होगे? बहुत दुख हे भाई। देख भाई, सुख दुख जिंदगी भर लगे रहिथे, अउ छोटे से बात में हिम्मत मत हारे। हमन तो हवन, का होगे बता? मोर दिल गवाही नहीं देवत भाई। अरे भाई, दुख ला हंसी खुशी सह ना यार। सही कहिस हे। जिंदगी में कतको बड़े दुख आ जाए, ओला हंसी खुशी सहना चाहिए। जइसे मैं हूँ, मोर ऊपर जिंदगी में कतको बड़े दुख के पहाड़ आ जाए, मैं ओला हंसी खुशी सह लेथों। ले बता भाई, का होगे? भाई, मोर सेटिंग ला घुमाए बर लेगे रहेंव, तो अतना गुपचुप खाइस हे, अतना गुपचुप खाइस हे कि तोर गाड़ी ल बेच के पेमेंट करके आएंव। अरे मैं जान डरेंव ना, तोर बाबू कम दिमाग के हे, नहीं जाने रे पगली। ए लगथे टूरी झोल झाल वाली रे, सेकंड हैंड मया कस चाल वाली। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट बॉक्स में बताहू। अलवा जलवा बना दे हन यार, त अपन आशीर्वाद दहू। अउ हाँ, ज़ूपी लूडो के लिंक हा डिस्क्रिप्शन अउ कमेंट में मेंशन हेवय, जल्दी से जाओ, डाउनलोड करो अउ मजा करो। जय जोहार। एक नंबर वीडियो बनाते हैं लोग, एक नंबर। आप लोग को वीडियो कैसा लगता है, प्लीज़ वीडियो लाइक करेंगे तो भी पता चल जाएगा, और चैनल पर नए हैं तो चैनल सब्सक्राइब कर लीजिएगा इसी तरह से छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो के लिए। तो चलिए नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए राधे राधे।